हर्षदीदी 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 कालिका मूवीज रिकॉर्डिंग स्टूडियो सुनौली। फेस टू फेस बातें करी रोज दिन रे ले ले बानी सखी फोरजी के सिम रे। फेस टू फेस बातें करी रोज दिन रे ले ले बानी सखी फोरजी के सिम रे। एक तुम पहिले कया के खा लेला ए सखी ससुरा में नहीं है भतारे डालेला नैहर में आई तो यारे डालेला। फेस टू फेस बातें करी रोज दिन रे ले ले बानी सखी फोरजी के सिम रे। फेस टू फेस बातें करी रोज दिन रे ले ले बानी सखी फोरजी के सिम रे। एक तुम पहिने तया के खा लेला ए सखी ससुरा में नहीं है भतारे डालेला नैहर में आई तो यारे डालेला। ससुरा में नहीं है ससुरा में नहीं है भतारे डालेला। डीजे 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 कार्ड मिक्स बाय हर्षदीदी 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 यारवा नु को देला हमरा में कीजी हमरा में कीजी हमरा में कीजी। जाले ऋषि आई भद्रू देखस बानी बीजी देखस बानी बीजी देखस बानी बीजी। यारवा नु को देले हमरा में कीजी जाले ऋषि आई भद्रू देखस बानी बीजी। एक से एक बढ़ के देखता नी सीन रे कोही का साचे रात के लागे नहीं नीन रे। जानी हम रुस कसहु मना लेला ए सखी ससुरा में नहीं है भतारे डालेला नैहर में आई तो यारे डालेला। डीजे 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 कार्ड हर्षदीदी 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 एगो बाए अटेल एगो बाजियो मिलल भतारे सखी लिखो फिको पियो लिखो फिको पियो लिखो फिको पियो। एगो बाए अटेल एगो बाजियो मिलल भतारे सखी लिखो फिको पियो। बरहम बाबा के पूजल हो गइल सकार रे नैहर के प्यार हमर बाटे बरकरार रे। सुगो से ज्यादा हमारा के पालेला ए सखी ससुरा में नहीं तो भतारे डालेला नैहर में